वाह, मनी प्लांट के साफ करे में लगल है। अरे साफ ना करी थी जी, पानिया ना दिलिए जे देखू ना एकदम सूख गए नीचे से पातवा। अच्छा, तीज उससे बढ़िया से पात तो लग गलो। तो देखला ना पार तो लग ही गेल बढ़िया से। हाँ तो देखबे कैली। बहुत बढ़िया से पार लग गलो। कोई चीज के दिक्कत उक्कत तो ना होलो ना? दिक्कत कुछ होता था जी? कमी उमी ना लो कुछ के साड़ी कपड़ा इस सब में कोई दूसलथू उसलथू ना गोतिया नहीं यार। तो दूसरा थल के मैं ओखनिए के ला के देवे लगी हल, तू ला के देला हल। ला के तो हम ही दे, लेकिन दूसरे वाला बड़ी लोग रहा थी। कोई न दूसरी थल थी या दूसरा थियल तो हमरा कोई प्रभाव न पड़ते हल। हमरा तू ला के देला तो तोरा से ना पहने ला, कि गोतिये नहीं से पहने लगी हल। चलो बढ़िया बात है कि कोई ना तोरा दूसलथू। एक आध बार हमरा से पूछ लो कि जी इतना सब सामान ला के दे थे हमरा, साड़ी कपड़ा चूड़ी बिंदी लहठी पायल झुमका बिछिया ये सब तो पूरा हो गए, लेकिन एक आध बार पूछ लो कि जी तोरा पास पैसा हो कि ना हो। तो तोरा फिर पैसा ना हलो ना पैसा हमरा पास हल, लेकिन कम से कम एक बार प्यार से पूछला हूँ कहीं जी तोरा पास पैसा हो कि ना हो, इतना कहाँ से लेबा। तो पूछती हल कौन चीज जी? पूछिए ले तल वही बड़ा बात हले हमरा ला। तो काहे ला पूछली हल? साल भर में एगो तीजों में साड़ी ना देबा? अर्धांगिनी है हो, मेहरारू है हो। मेहरारू खाली कहावे लगी ही आई। जब तक नौटंकी ना करबो तब तक एको को साड़ी ला के अपन मन से देबा कहीं। एको कपड़ा कहतो कुछो में कोई भी कहीं भी जाओ हो तो देखा हो तो सुना हो तो तनी मन करो हो तो कि हाँ हाँ तो लगी चीज ले चला ही ना। कोई मतलबे ना है। जब तक खूब नौटंकी ना नाद देम ना तब तक कौची तिजिया में इतना रोबाइला तो एगो साड़ी ला के देला है। आ होलिया में आधा सहरवा में घरवा जाऊंगा सब परिवार वाले लेके जाऊ घड़ी तो एको बार ना हम रोबही ना हम हंसते खेलते जाए सबके कपड़ा। उ घड़ी एको पैसा रहा हवा? उ घड़ी रहा तोरा फिर पैसा? आ तिजिया ला पैसा ना रहा ना? हम ही कहाँ के लिए हमारे पास पैसा ना हल। हम तो खाली पूछली कि तू एक आध बार प्यारे से पूछता हल। हमरा देवे घड़ी पूरा जोड़ा रहलन है कि पूछला हल गोतिया नहीं ठीक हल थू उ घड़ी। तोरा से पूछना बेकार है, जोड़ावी तो नहीं। हम तोरा से ऐसी पूछे ही लियल, कम से कम एक आध बार प्यारे से पूछता हल, लेकिन न साड़ी कपड़ा अपना मिल गलक बस हमार मन मियाँ खुश। जाए से समझला ना जे इतना जोड़ा रहल है लगी तो तनकी सास बैठल हथन कि ई चीजबा होलो हल, ई चीजबा में हमरा एको बार पूछला हल, तोरा हमरा काहे ऐसे कर देला। सही कहल गेलक है, धीरज धर्म मित्र और नारी आपातकाल पर रखिए चारी। ई का हो भाई? हमरा फिर 20 लाइन इंग्लिश में मत बोल दिया, समझला ना?